हम एगो नौजवान लड़का के साथ है जोड़ी ठीक बुझाता कि विराट कोहली के साथ अनुष्का शर्मा खार भी है। देख ले बुझाता से चर्चा में झगड़ा करके हरिंदर भैया नीलम दीदी अलगे अलगे बैठल बा। अरे यार हम खड़े होते हैं तो एंजॉयमेंट होता है, हम पब्लिक को हंसाते हैं। आप मृत्यु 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 कैंसर तर घर फंस गए कहीं दुआर हो गए तो छुरी लग गए। हरिंदर भैया चला जी कागे छोरी कारे छोड़ा कतना मुठ बोला तारू मुठ मुठ के मीठ रे उहे आंख झाड़ लटपटा जाता है। एगो बात बोली, जब से तो हम देखले हई न खाना ठीक लगता न पानी निमन लगता न कोनो काम में मन लगता, सूता तनी तो बुझाता कि सिरहने में बैठल बारू, बाथरूम जाता नहीं। हाँ वही जे लोटा में पानी लेके खा रहा तारू, माल जाल के चोकर भूसा करे जाता नहीं। हाँ भैंस के गोबर में नजर आवत तारू। ना जाने का भइल बा, हम नहीं रहे सनम सनम हम दिल दे चुके सनम। हाँ बोलो बस ये जानना चाहते हैं कि क्या जो हम फील कर रहे हैं तुम्हें लेकर, क्या तुम भी वो फील करती हो हमारे लिए? क्या तुम्हारे अंदर भी गुदगुदी हो रहा है? बोलो मुंह ना देख रहा पर आईना में देख के अब तब सोचिए हमरा बारे में। हाँ तो अपन दरार फटल आईना दे दो। फुटल का फुटल का इनामा फेंक देलक, रख के फुटल आईना के मुंह ना देख। अच्छा कहती है मुंह ना देखल आईना में, आता ना बाउर बा हमार मुंहवा भैया। हाँ देखी तो जॉनी लीवर के भाई लागत रे भैया हमार मुंहवा खराब बा, निमन बा नु। देखी तो हमार मुंहवा ठीक बा कि ना? अब तो वही कहते मुंह ना। अच्छा चल हम बाउरे बनी, बाकी हमार दिल के तो कदर कर लो, हमारा फील के तो कदर कर लो। जब से तो के अपना दिल में बसौले बानी, आँख में जगह देले बानी, तब से ए अखिया के ना कोनो लड़की देखल पसंद करेला, ये न दिलवा केहू के जगह देवे के चाहेला। हमार लॉयल्टी के कदर करते हुए एक्सेप्ट कर लो। ए तरपत दिल के सुकून दे देबो बड़ा दुआ लागे। अगर हमारा आशिक के ठेस पहुंची तब बददुआ से भी बच नहीं खुश सुना। दिल दे द दुआ लागी अन्ना तो कहियो भुआ दिल दे द दुआ लागी अन्ना तो कहियो भुआ सुखले जवानी कोटे रतिया में जागी जागी, दिल दे तो दुआ लागी अन्ना तो कहियो भुआ। ऐसे हाथ पसार के तारा लगे थोड़ी आई भाई।
इस खेल में अकेले मैं गुनहगार थोड़ी हूँ। हाँ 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 अरे मैडम जब आपके भी नजर में मेरे लिए कुछ नहीं था हाँ हाँ तो हमरा आगवा मटक मटक के कहेला चलत रहो। हाँ हाँ हमरा अगवा गैस टंकी कहला चमकावत रहलू। फिर भी हाँ अगर हमरा बात में बुराई लौके हाँ तो ओकरा खातिर माफी चाहत। हाँ हमरा बतिया में लौके छे गलती गलती के माफ करी हो। हमर निंदिया छोड़वलू जे तू ही इंसाफ करी हो। हम तो कल्पना कैले बनी हाँ तोरा लेके अन्न धन रुपया पैसा गाड़ी महल अटारी बारी रहे ना रहे हाँ हाँ लेकिन तू मिल जाइबू हाँ तू तो सुखलो रोटी बड़ा मजा से हाँ हाँ टूटलो मरई हिले लागी। तहरा संगे सुखलो रोटी खाए में मन बुआ लागे अब दिल दे ददुआ लागे अन्ना तो हमें भुआ लागे। ज्यादा तो भाव खातर ऐसा ही भावे खाए वाली खातिर हम एगो कहले बनी तब मार्केट में बतवा वायरल हो गइल का काथी के चीज पर गुमान तोरा बड रे 2 औरी के 12 मिलियन चल गइल बा। हाँ 2 औरी के रीले पर हल्ला हो गइल बा और सही हम प्रपोज करब तू रिजेक्ट करब हाँ तो हम भी भाई तुम्हारे लेन में थोड़ी खड़े हैं। हाँ लेन में मेरे नहीं खड़े। पीछे भी हजारों का संख्या में भीड़ है हाँ फिर भी हम तुम्हें चुने हैं तो हाँ, दे कर दो। लो कदर हमारी करते हैं हम प्यार तुमसे तुमसे। हाँ प्यार तुमसे आहा न तो हम खराब नहीं की कहले कि 2 अंगुरी के चीज पर गुमान तोरा बड रे बड रे हम घमंड काहे ना करी हमरो पे भगवान देले बारे टाटा डिस्काउंट के रड यही खातिर कहले बानी। काफी गाना वायरल बहुत सारा अरे के हो गइल मोरवा अब न मोरवा में चापा बोलो दरदिया बा कमरिया में हरदिया इसके छापो बोलो ऐसे रोशन राज थोड़े भइल बा। मेहनत करता है हाँ उतना क्वालिटी दिखाता है आइए हाँ खाली लौंडागिरी को के थोड़े हाँ नाच तो बड़ा तो देखा आई देखा हाँ मैंने 2-3 बीट से मर्दावा के भागे खराब चलता मैंने रिसेंट हाँ बैक टू बैक हाँ हाँ 4-5 गो नचनी आइली सब चारों पगलाट है पगलाट हाँ काका करत रहली हो चारों पागले आइली सब हाँ हौ हौ जो रहे नु हाँ 3 साल वाली वो करे एगो नाच हमरा बड़ा बढ़िया लगे कौन
बाप रे बाप एगो बीट लागे नु हाँ रंजय हमरा उहे विदा करेले हाँ हाँ विदा करेले नचनिया इनकर हाउ एगो जौन नचनिया रहे ओकर नाम जानता नहीं का रहे का रहे आउ भिंडी कौन नाम का नाम रहे रे मजवंतिया हाँ मजवंतिया घोप घोप मजवंतिया जो नाच नाच देवे नु हाँ जब धा लागे हाँ आ बंद भइला के बाद उ नाच नाचे कैसे दरदिया के सवा पलट देवे चले तो बुझाए कि अनहरी गाय चल हाँ दरदिया ओही पर बुझाए कि बा बाप दीवाना बाबा कहत रहले कि हमार तोहार प्यार भइल बा हाँ त सगाई कइल जरूरी बा जरूरी बा आ भूत धइले बा त ओझाई कइल जरूरी बा ना बेटा अगर बिगड़ जाए हद से तो बाप के जरूर बरियार पिटाई कइल भी जरूरी बा इहो तनी सोचो अभी हमारे एगो गाना काफी वायरल चलता कौन